सिंधी ॿोलीअ ऐं सिंधियुनि जी तवारीख़ में सन उणिवीह सौ सतेतालीह हिकु अहमियत वारो सालु आहे भारत जे विरहाङे याने विभाजन न फ़क़ति पाकिस्तान खे जनम ॾिनो पर लखे सिंधियुनि खे बि बे वतन करे छॾियो जेको देश तेरहं अगस्त उणिवीह सौ सतेतालीहनि ताईं भारत हो उहो चोॾहं अगस्त उणिवीह सौ सतेतालीह जी अधु राति जो पाकिस्तान ऐं भारत थियो उन ॾींहुं ई सिंध प्रांत जेको भारत जो हिस्सो हुओ उहो सिंध पाकिस्तान जो हिकु प्रदेश बणियो भारत जे विरांङे याने विभाजन लखे सिंधियुनि खे भारत खां रातो राति अलॻि करे छॾियो लखे सिंधी पंहिंजो वतन छॾण लाइ मजबूर थिया पर मजबूर थी ज़िंदगी गुज़ारणु सिंधी फितरत कोन्हे सिंधी जेके सदियुनि खां दुनिया जे केतिरनि मुल्क़नि सां वापार कंदा रहिया आहिनि से हिन मजबूरीअ खे बि मुंहुं ॾियण लाइ तयारु थिया अॼु मां जंहिं किताब बाबति तव्हांखे ॿुधाईंदुसि उहो इन ॻाल्हि खे साबित करे थो त सिंधी मजबूर न पर मज़बूत इरादो रखंदड़ ज़िंदगीअ जी हर लड़ाईअ खे मुंहुं ॾियणु वारा माण्हू आहिनि साज़ अगरवाल जे हिन किताब जे नाले में ई सिंधियुनि जी हीअ ख़ासियत नज़र अचे थी किताबु अंग्रेज़ीअ में तमामु बहितरीनु नमूने लिखियलु आहे ऐं उनजो टाइटल आहे लूज़िंग होम फाइंडिंग होम सिंधीअ में चवां त घरु विञाइणु ऐं घरु पाइणु घणे भांगे माण्हुनि खे कहाणियूं वणंदियूं आहिनि हर हिकु फिल्म जेका तव्हां ॾिठी हूंदी हर हिकु टी वी सीरियल जेको तव्हां ॾिठो हूंदो हिकु कहाणी हूंदी आहे सिंधीअ में कहाणीअ खे आखाणी चइबो आहे तव्हां बि नंढपण में माउ पीउ ॾाॾे ॾाॾीअ नाने नानीअ जे मथां कहाणियूं ॿुधियूं हूंदियूं मूंखे अॼु बि चङी तरह यादि आहे त पंहिंजे नानीअ जे गोद में मथो रखी आखाणियूं ॿुधंदो होसि बाले मर्दाने जा क़िसा गुर। गुर। गुरु नानक गुरू गोबिंद सिंह जूं जीवणियूं अॼु बि दिलि खे सुकून ॾियणु वारियूं यादगिरियूं आहिनि साज़ अग्रवाल खे संदसि माउ सीतू सावर जूं ॿुधायल आखाणियूं अॼु बि प्रेरणा ॾियनि थियूं उन ई प्रेरणा जो नतीजो ई किताबु आहे हिन किताब में केतिरनि ई सिंधी कुटुंबनि ऐं सिंधी माण्हुनि जूं हक़ीकी यानी सचियूं कहाणियूं आहिनि हीअ कहाणियूं सिंधियुनि जे कॾहिं बि नाउमेदु न थियण ऐं हर हाल में शुक्रु कंदे अंधकार में नंढो ॾीओ ॿारे ज़िंदगीअ में हर मुश्किलात जो करण हौसले जो मिसालु आहिनि किताब जी शुरूआति में साज़ पंहिंजे माउ जी सिंधु छॾण जो बयानु कयो आहे त कीअं संदसि माउ सीतू बिजलाणी तेरहंनि सालनि जी उमिरि में नवंबर उणिवीह सौ सतेतालीह में हैदराबाद सिंध खां कराची थींदे कुटुंब सां बम्बई अॼोकी मुंबई पहुती सीतूअ जी सी। ज़ुबान सी। में सिंध में संदसि बालपण हैदराबाद में संदनि घर कुटुंब ऐं पाड़े जो ख़ूबसूरत बयानु आहे ॿालपण में भावर भीनर करन, खुद ते पतंग उॾाइणु भाउरु भेनरु ऐं पाड़े जे ॿियनि ॿारनि सां रांदि करणु इटी ॾकरु ऐं लाटूं हलाइण जो सुंदरु वर्णन आहे सिंधियुनि जी ख़ुदि मुख़्तियारी याने आत्मनिर्भरता जो मिसालु हिकु दिलचस्प किसो ॾिनल आहे बम्बईअ जी रेलगाॾीअ में सफ़रु कंदे सीतूअ जे पीउ हिकु सिंधी छोकिरे खे गाॾीअ में कंगा याने फणोटा विकणंदे ॾिठो ऐं उन जी मदद करण लाइ उन खे कुझु पैसा ॾियण जी कोशिशि कई पर उन छोकिरे पैसा वठण खां मना कई ऐं चयाईं त मां फ़क़ीर न आहियां जेकॾहिं तव्हां मूंखां कंगो वठो त मां तव्हांखां कंघे जी क़ीमत जां। जा पैसा वठंदुसि इहा ई सिंधियुनि जी पाण ते विश्वासु रखण जी ख़ूबी आहे अॼु बि मुंबई के कल्याण उल्लासनगर में लक्ष सिंधी रहन था जे के भारत के वहाँगे उत अची निर्वासी कैंपन में रहा सिंधी नफकत उन कैंपन में वस्या पर अची करे सिंधी तहजीब गीत संगीत वरसे में मिलल भगत शाह सचल ए सामिया जो सूफी कलाम ए झूलाल पंजड़ा भी गाया कल्याण कैम्प की जिंदगी याद कद नारी शहानी बुधाए तो क्या जिया जेको हिकु वॾो सिंधी कवि हो मास्टर चंदुर प्रोफेसर राम पंजवाणी ऐं ॿिया केतिरा ई विद्वान ऐं कलाकार कैंपुनि में रहंदड़ सिंधियुनि खे विरहाई विंदराईंदा हुआ ऐं सिंधी ॿोली ऐं संस्कृतीअ खे भारत जे अलॻि अलॻि जॻहियुनि ते फैलाइणु लॻा कल्याण उल्हासनगर खां सवाइ भारत जे ॿियनि बि केतिरनि ई शहरनि में सिंधी अची वसिया अहमदाबाद में सरदार नगर कुबेरनगर वाड़ेज में सिंधी अची वसिया बड़ौदा गांधीधाम आदिपुर बांटवा गोधरा अजमेर जयपुर जोधपुर दिल्ली कलकत्तो इंदौर भोपाल पटना पुणे ए बेन केतिरनि ई शहरनि में अची सिंधी वसिया नासिक में असवाली कैंप में रहंदड़ सिंधियुनि में एक प्रोफेसर जगतियाणी हुओ जेको सिंध में फ्रेंच ऐं पर्शियन पढ़ाईंदो हो पर वो नासिक कैंप में अची सिंधी टिकियूं विकण लॻो सिंधियुनि हमेशा कंहिं कम खे नंढो न सम्झियो है ਇਨਾ ਜੋ ਹੀ ਇੱਕ ਸੁੱਤੋ ਮਿਸਾਲ ਆਹੇ ਸਿੰਧਨ ਦੀ ਉਦਾਰ ਧਾਰਮਿਕ ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਇੱਕ ਬੇਹਦ ਮਹੱਤਵਵਾਰੀ ਖਾਸੀਅਤ ਆਹੇ ਕਿ ਅਤਰਨੀ ਹਿੰਦੂ ਸਿੰਧੀ ਘਰਨ ਮੇ ਪੌਰਾਣਿਕ ਪ੍ਰਥਾ ਵੈਦਿਕ ਵਿਚਾਰ ਸੂਫੀ ਸੁਭਾਅ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਐ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਵੀ ਮਿਲੇ ਤਾਂ ਝੂਲੇ ਲਾਲ ਵਿਸ਼ਨੂੰ ਸ਼ਿਵ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਐ ਰਾਮ ਸੀਤਾ ਹਨੂਮਾਨ ਵੀ ਮਿਲੇ ਸਿੰਧੂ ਨਦੀ ਐ ਝੂਲੇ ਲਾਲ ਅਜਬ ਸਿੰਧੂ ਜੀਵਨ ਸਾਂ जुड़ियल आहिनि किताब में साज़ अगरवाल सिंध जे कुझु ख़ासि जॻहियुनि जो सुठो बयानु कयो आहे है। मूंखे हैदराबाद शहर बाबति ख़बर हुई त उहो हिकु आबाद ऐं शाहूकार शहर हुओ पर हिन किताब मां ख़बर पई त उते घरनि जे छितियुनि ते हवा खे रोके घर खे थधो करण लाइ विंड कैचर्स लगाया वेंदा हुआ किताब में छपियल ड्राइंग में उहे विंड कैचर्स हिकु टी वी एंटेना जहिड़ा पिया लॻनि या तव्हां हिकु वॾी ॿेड़ी या बोट जो तस्वरु कयो उन जे पालनि जो सेल्स जो बि तस्वरु कयो सिंधीअ में हिकु चवणी आहे यानी प्रोवर्ब आहे रज़ा ते राज़पो माना ज़िंदगीअ में जेको मिले थो उन ते शुकुरमल मञी हलणु खपे उणिवीह सौ टेहतरि में पहलूमर विरिहाणी हिकु सौ टिनि सालनि जी में भारत में गुज़ारे वियो मल सिंध में पीर ॻोठ जो रहाकू हुओ पीर जो ॻोठु पीर पगाड़े करे मशहूरु है पीर माना गुरु या दरवेश पहलूमल सिंध में हिकु सफल वापारी हो जंहिंखे लकिड़े जो कारखानो हो शामिल हुई ज़मीनूं हुयूं जिन ते अने पोख थींदी हुई उहो ॿिनि मंज़िल वारे वॾे वार्य। मकान में रहंदो हो पंहिंजे घोड़े गाॾीअ जो मालिक हो ऐं शिकार जो शौक़ीनु हो सिंधु छॾे हिंद में अची पहलूमर वरी पंहिंजे कुटुंब खे अची कीअं ओजूर ते पहुचायो उहो क़ाबिले तारीफ़ु आहे जंहिं लाइ तव्हांखे किताबु पढ़णो पवंदो जॾहिं बि लॾ पलाण याने माइग्रेशन थींदो आहे त हज़ारे कुटुंबनि खे पंहिंजो वतन ऐं ज़मीन छॾे निर्वासी थी मदद ऐं सलामतीअ जी ॻोल्हा में धिका खाइणा पवंदा आहिनि अहिड़े बेहालीअ में ॿारनि ऐं औरतुनि खे घणी तकलीफ़ुनि जो सामनो करणो पवन्दो आहे हिन किताब में सिंधी ज़ालुनि जो केतिरियूं ई हिमथ ऐं होश जूं कहाणियूं आहिनि जेके पढ़ी अॼु जे, जे छोकिरियुनि ऐं औरतुनि खे फ़खुरु महिसूसु थींदो सावित्री मलकाणी पढ़ण जी शौक़ीन हुई ऐं सिंध में स्कूल पूरो करे कॉलेज वञणु पहिचायो पर भारत जो विरहाङो थियणु सबबि उनजो उहो सुपिनो सिंध में पूरो न थियो सावित्री पंहिंजे कुटुंब सां गॾु बंबईअ जे मुलुंद इलाइक़े में अची रही उते संदसि पीउ जे कोशिशुनि सां जय भारत नाले सां हिकु स्कूल खोलियो वियो जंहिंमें सावित्री हिकु वॉलेंटियर याने स्वयं सेवक थी करे कमु कयो ऐं पंहिंजी तालिम बि अॻियां वधाई अॼु हुन स्कूल में अठ हज़ारनि खां बि वधीक विद्यार्थी पढ़ंदा आहिनि शादीअ खां पोइ सावित्री नलिनी आडवाणी थी ऐं उणिवीह सौ नवे में दिल्लीअ जे मुंसिपल कार्पोरेशन जे हिक का स्कूल में प्रिंसिपल थी रिटायर थी कला ऐं कमला जूं बि बेहदि दिलचस्प कहानियूं आहिनि कला ॾहनि सालनि जी हुई जॾहिं हुन पहिरियों दफ़ो महात्मा गांधी खे ॿुधो जंहिंजो हुन ते अहिड़ो असरु थियो जो हुन उन ॾींहं खां खादी पाइणु शुरू कई कला जेठानंद शहाणीअ सां शादी कई जेठानंद शहाणी तमामु शांतिप्रिय माण्हू हो इन करे माण्हू हुन शांती बि चवंदा हुआ केतिरनि ई सिंधी भारत जे आज़ादीअ जी लड़ाईअ में अलॻि अलॻि नमूने अंग्रेज़ी हुकूमत जी ख़िलाफ़त कई जेठानंद शहाणी हिकु प्रिंटिंग प्रेस हलाईंदो हो जंहिंमें अंग्रेजी सरकार ख़िलाफ़ु पैम्फलेट छपे हू विरहाईंदो हो जॾहिं जेठानंद खे गिरफ़्तार कयो वियो त कला प्रेस जो कमु संभालणु लॻी कमला हीरानंद कला ऐं शांतीअ सां प्रेस में कमु कंदी हुई कमला विदेशी शराब ऐं कपिड़नि जे बहिष्कार करण जी मुहिम हलाई जॾहिं हिक आम सभा में महात्मा गांधी आज़ादीअ जी लड़ाईअ लाइ दान घुरियो त भरी सभा में वीहनि वी सालनि जी कमला पंहिंजे आंगुर ते पातल सोनी मुंड्री लाहे गांधीअ खे ॾिनी कमला बि जेल वई जो उनको दोस्त हो हरगोबिंद रामचंद जो एक कलाकार हो उन दो हरगोबिंद के बोगस चवंदा हुआ जो वह कैं भी माँ जी सही या सिग्नेचर कॉपी करण में माहिर हो सरकारी ते अंग्रेजी ऑफिसर जा बदली जा यानी ट्रांसफर लेटर्स सही करे अंग्रेज ऑफिसरन के मुंझाये हो भाई प्रताप डीलदास एक अजीम सिंधी शख्सियत हो जैं जो सिंधी समाज लाख विरिहाङे खां पहिरीं ऐं पोइ तमामु घणो योगदान आहे जॾहिं बि महात्मा गांधी नेहरु ऐं ॿिया आज़ादीअ जा लड़ाकू सिंध वेंदा हुआ त भाई प्रताप जे घर रहंदा हुआ भारत में गांधी धाम आदिपुर जो ख़ूबसूरत शहरु ठाहिण वारो बि भाई प्रताप आहे महात्मा गांधी सभा में धीरे ॻाल्हाईंदो हुओ नरम बि ॻाल्हाईंदो हो जंहिं करे सभा में वेठल सभिनी खे ॿुधण में तकलीफ़ थींदी हुई जॾहिं सिंध में नानक मोटवाणे इहो ॾिठो त गांधीअ लाइ लाउड स्पीकर ऐं माइक्रोफोन जो बंदोबस्तु करे ॾिनो मोटवाणे इलेक्ट्रिकल सामान जो वॾो वापारी हो ऐं संदसि कंपनी जो नालो हो शिकागो मोटवाणे हू नओं इलेक्ट्रिकल सामान भारत में इम्पोर्ट कंदो हो जंहिं रेडियो बिड शामिलु आहे उणिवीह सौ सतेतालीह खां पोइ भारत में टिड़ी पखिड़ी वियल सिंधियुनि हिक ॿिए जी मदद करे पंहिंजे हुनरु ऐं क़ाबिलियत अनुसार सिंधियन के अलग अलग शहरन में थाईकू करण जो अक्चार कोशिशू को कुछ उन्हशिशन जो जिकुर साज जे किताब में मिले थो तो दिल के छुए थो ये सब कहानियों अस सीधा सूर हो न भोगया के पढ़ने घुर्जन मां अहमदाबाद में वो थाउस पर मुख्य खबर न हुई सहजराम गिदवाणी बात जेको मां हिन किताब में पढ़ियो सहिजराम गिदवाणी सिंध में पैदा थियो ऐं इंग्लैंड जे कैम्ब्रिज यूनिवर्सिटीअ में तइलीम हासिलु कई पर अचरजु तॾहिं लॻुमि जॾहिं पढ़ियुमि त हू भारत जे हिकु महान सां ऐं स्पेस प्रोग्राम खे जनमु ॾियण वारे विक्रम साराभाई जो ट्यूटर हो सहजराम गिदवाणी अहमदाबाद में साराभाई परिवार सां जुड़ियल हो ऐं नंढे विक्रम साराभाई जे तइलीम में भागीदारु हो उड़ी सौ में सहजराम बॉम्बे हाउसिंग बोर्ड जो चेयरमैन तो थे निर्वासी सिंधन लाय मकान ठहराने में वो भाग वरत किशनचंद चेलाराम नानिक मोटवाणी काका पृभदास तोलानी बम्बई वल्साड़ देवलाली पुणे नासिक वगैरह जगह निर्वासी सिंधी परिवार लाय मकान ठहराण में वो योगदान दिनों रोज़ी रोटी ऐं मकान बुनियादी ज़रूरतूं आहिनि जिन जो बंदोबस्तु करण लाइ केतिरियूं ई कोशिशूं किताब में मिलनि थियूं अक्सर इहो ॿुधण में ईंदो आहे त सिंधी माण्हू धंधे वापारु ऐं खाइणु पीअण वारा ख़ुशि मिज़ाज माण्हू आहिनि इहो सच आहे पर पूरो सचु न आहे सिंधियुनि शुरूअ खां वठी समाज ऐं दुनिया में थींदड़ बदलाव खे ॾिसंदे पंहिंजी तैलीम उथिणी वेहणी ऐं हुनुरु ऐं प्रोफेशनल क़ाबिलियत में बदलाव कयो आहे उन जा बि मिसाल किताब में मिलनि था सिंध जे हैदराबाद में नेशनल कॉलेज हुओ प्रोफेसर ख़ुशीराम मोतीराम कुंदनाणी उन कॉलेज जो प्रिंसिपल हो भारत जे विरहाङे थियण सां कॉलेज हलाइणु नामुमकिन थियो प्रोफेसर कुंदनाणी कॉलेज जे पीओन पटेवाले दयाराम जी मदद सां कुझु किताब ऐं साइंस लेबोरेटरी जा सामान खणी ॾाढी मुश्किलातुनि सां मुक़ाबिलो कंदे बम्बई पहुतो पर संदसि हिमथ ऐं कॉलेज वरी शुरू करण जी इच्छा तमामु मज़बूत हुई हुन भाई प्रताप ऐं ॿियनि सिंधी दानवीरनि खां मदद वठी बम्बईअ में षि दयाराम नेशनल कॉलेज शुरू कयो जेको अॼु ताईं पियो हले जंहिं साज़ जी माउ केमिस्ट्रीअ में एम एस सी पढ़ी ऐं उते पंहिंजे अॻिते वञी जीवन साथी बणजण वारे बाप सावर सां मिली असां मां केतिरनि ई पंहिंजे घर कुटुंब ऐं मिटनि माइटनि में सिंधी ज़ालुनि खे घर उद्योगनि में कमु कंदे ॾिठो हूंदो सिलाई पापड़ वड़ियूं ऐं ॿियनि घरु उध्योगनि शुरूआती सालनि में सिंधी कुटुंबनि खे रोज़गार जो वसीलो ॾिनो पर केतिरनि ई सिंधी ज़ालुनि ऐं हथ जे हुनुर खां सवाइ तइलीम हासिलु करे ॿिया बि घणेई उपाउ करे पंहिंजो ऐं परिवार जो आर्थिक समाजिक ऐं संस्कृतिक विकास कयो किताब में बेहदि वणंदड़ ऐं हिमथ अफ़्साई कंदड़ कहाणियूं आहिनि पर शांतू गुरनाणीअ मुंहिंजे दिलि खे बाग़बार करे छॾियो शांतुअ जो पीउ उधाराम गुरनाणी हिकु रेलवे कर्मचारी हो भली रवायती बदर जा पढ़ियल हो पर तैलीम के असली माना में वह सचो ए गुनहो विद्यार्थी माँ तो मास्टर मास्तर भी हो उदाहरण तबीबी यानि मेडिसिन अध्यातम जासूसी किताब पढ़ हो अजकल अड़े वसी विषय जिज्ञासा यानि वास्ट इंटेलेक्चुअल रेंज के एतरो महत्व दिनों वो है जो बजार वीह में एक बेस्ट सेलर नॉन फिक्शन किताब रेंज डेविड एप्स्टीन लिखो जंहिंमें हिकु जनरल साणप विज़डम जो कामयाबीअ सां कहिड़ो वास्तो आहे उन बाबति समुझायो वियो आहे उदारण नफ़क़ति अलॻि अलॻि विषयनि ते किताबु पढ़ंदो हुओ पर पंहिंजे समझदार दोस्तनि ऐं फिलासॉफ़र सॼणनि खे बि वठी ईंदो हो इन जो असरु घर जे ॿारनि ते समुझी सघिजे इन क़िस्म जे घरु माहौल खे हिकु यूनिवर्सिटी खां घटि न सम्झणु घुरिजे अहिड़े माहौल में वॾी थींदड़ शांतूअ खे चौथे दर्जे खां वधीक पढ़ण ते हुन जे ॾाॾे रोक लॻाई छो जो उन जी नज़र में छोकिरियुनि खे घर में रहणु घुर्जे न की स्कूल में पर शांतुअ जी सिखण जी ज़बरदस्तु इच्छा अॻियां घरु बंदिश छा असरु करे हुन घर में अख़बारूं लाइब्रेरी मां आंदल किताब पंहिंजे भाउ जा स्कूल जा किताब पढ़ंदे पंहिंजो सिखण जो सिलसिलो चालू रखियो आख़िरि में हुनखे ख़बर पई त फाइनल स्कूल जो इम्तिहान प्राइवेट में ॾेई सघिबो आहे हिन वटि किताब सिर्फ़ु उहे हुआ जेके संदसि भाउ घर में छॾे वियो हो नानक जेको उन वक़्तु कराचीअ में इंजीनियरिंग पढ़ंदो हुओ शांतूअ इम्तिहान पास कयो पर शांतूअ जा माइट कॉलेज जी फी भरण जी हालति में न हुआ शांतूअ सिलाई करे पैसा जमा कया ऐं सिंध में डी जे सिंध कॉलेज में दाख़िला वरिती पर तॾहिं भारत जो विभाजन थियो ऐं शांतुअ जी पढ़ाई अधूरी रहिजी वई उदाराम कुटुंब समेत बम्बईअ पहुतो ऐं पोइ आगरे जे पासे हिकु नंढे स्टेशन ते रेलवे जी नौकिरी वरी शुरू कई शांतूअ खे आगरे जे टिनि कॉलेजनि दाख़िला न ॾिनी शांतुअ जी फितरत कॾहिं बि कोशिशि न छॾण जी फितरतु इन मां वरी साबित थिए थी, थी, थी। त हुन भारत जे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरु खे ख़तु लिखियो नेहरूअ उन ख़त जो जवाबु ॾिनो टेजन के भी लिखो तांतु वो दाखिल दिन में एक कॉलेज में शांतु दाखला मिली अग्न शांतो बम्बई में टोपीवाला कॉलेज में मुलुंद में डिग्री कई ए सेंट जेवियर्स कॉलेज में मास्टर डिग्री हासिल कई पर शांतु उत्त न रुकी उन स्कॉलरशिप हासिल कर अमेरिका के इलिनोय यूनिवर्सिटी में बायोकेमिस्ट्री में पी एच डी कई लंडन में ऐं बाबा एटमिक रिसर्च इंस्टिट्यूट बंबईअ में बि खोज कार्य रिसर्च कई शानतू पंहिंजी नंढी भेण माधुरीअ खे बि हिमथायो जंहिं बि अमेरिका जे विस्किंसन यूनिवर्सिटी में बिज़नेस मैनेजमेंट में पी एच डी कई त हीअ आहे शानदार कहाणी उदा गुरनाणी ऐं उन जी बेहद तैलीम याफ़्ता कुटुंब जी कोई बि सुठो तवारीख़ी किताब सिंधियुनि बाबति सिंध वर्कीस जे ज़िक्र खां सवाइ अधूरो आहे साज़ सिंधी वर्के सिंध वर्की वापारिनि जेके दुनिया जे दूर देशनि में लंबियूं मुसाफ़िरियूं कंदा हुआ उन जो मुख़्तसरु पर ख़ूबसूरत बयानु कयो आहे साज़ जे किताबनि जी इहा हिकु ख़ूबी हूंदी आहे त नफ़क़ति उन्हनि में साज़ जी खोज यानी रिसर्च ॾिसणु ईंदी आहे ऐं सुठी अंग्रेज़ी पढ़ण लाइ मिलंदी आहे पर, पर किताब जी छपाई ऐं पेशकश बि ख़ूबसूरत हूंदी आहे हिन किताब में ग्राफिक तस्वीरूं जेके सुबोध मुखर्जीअ कयूं आहिनि उहे कहाणियुनि खे वधीक ख़ूबसूरत बणाइनि थियूं मूंखे उमेदु आहे त तव्हां ही साज़ अगरवाल जो लिखियलु किताबु लूज़िंग होम फाइंडिंग होम ज़रूरु पढ़ंदा किताब अमेज़ॉन ते भारत में ऐं ॿियनि मुल्कनि में मिलंदो हूंदो अॼु जे हिन सिंधी औताक जे एपिसोड ॿुधण लाइ तव्हांजी महिरबानी